बस रयासीं अधूरा अधूरा, असीं बस रयासीं अधूरा अधूरा। सादिक फ़कीर जे आवाज़ ऐं आलाप में अहिड़ो असर हो जंहिं में ॿुधो खेसि विसारी न सघियो। 24 फ़रवरी 2015 ते सऊदी अरब में रोड हादसे बैदि ख़ामोश थी वियल सादिक फ़कीर जे आवाज़ में जॾहिं अयाज़ जो कलाम गायकी जो रूप वठंदो हो त ॿुधंदड़ सुरनि जी रंगीनी में गुम थी वेंदो हो। 20 मार्च 1963 में मिठीअ में तपेदार फैज़ मोहम्मद मंगणहार जे घर में जनम वठंदड़ सादिक फ़कीर पंहिंजे मामे हुसैन फ़कीर खां ॻाइण जी सिख्या वरिती। 1984 वारे अरसे में रेडियो पाकिस्तान हैदराबाद तां जॾहिं सादिक फ़कीर अयाज़ गुल जी वाई तोखां थींदे धार गाई त उनखे शोहरत जी बुलंदियुनि ताईं पहुचाए छॾियो। 1988 दारे शमशेर उल हैदरी ज़रिए संदसि नातो PTV सां जुड़ियो। सादिक फ़कीर शेख अयाज़ जी शाइरी खे जदीद अंदाज़ में ॻायो। तॾहिं अयाज़ बि चयो हो त मूंखे जंहिं आवाज़ जी तलाश हुई उहो आवाज़ मूंखे सादिक जे रूप में मिली वियो आहे। अयाज़ गुल सिंधड़ीअ ते सिर केरु न ॾींदो सहंदो केरु मयारो यार जो गीत ॻाईंदो हो त माण्हू बे इख़्तियार झूमी पवंदा हुआ। सादिक फ़कीर तर्जा लोक गीत गाया त मीराबाई जा भुॼन बि गाया। हुन लतीफ़ खे गायो त कबीर, फैज़ अहमद फैज़, हाफ़िज़ निज़ामाणी, हलीम बाग़ी, हसन दर्स ऐं ॿियनि जी शाइरी खे ख़ूबसूरत अंदाज़ में गायो। तर्जी मिटीअ मां जनम वठंदड़ हिकु फ़कीर सिफ़्त कलाकार खे जॾहिं मिटी मां हवाले कयो पए वियो त संदसि पाड़ेसरी होली मल्हाए रहिया हुआ पर कंहिं बि घर में होली जी ख़ुशी न हुई। हर अख आली हुई, हर घर में मातम हो। हर घर मां उहे आवाज़ अची रहिया हुआ त तो बिन कहिड़ी होली कीअं मल्हायूं रंग रंगोली। मुर्ग मुंहिंजी ज़िंदगी मूंखे पंहिंजी हार वांगुर थी लॻे, मूंखे पंहिंजी हार वांगुर थी लॻे। ईअं नाहे त को रुगो थरवासियुनि खे ॾुखो पर सिंध जी कुंड कुड़िछ मां माण्हुनि जो हिकु वॾो अंग सादिक खे अलविदा करणु पहुतो हो। ए जिंद तोखे अलविदा, ए सिंध तोखे अलविदा। हाणे जॾहिं मिटीअ ते बाक फुटे थी ऐं शाम जा पाछा डिघा थियण बाद ॾिया ॿरनि था त गॾी बिठ उन्हनि अलापनि सां सादिक खे सारे थी। तोखां थींदे धार खिलंदे खिलंदे यार लुड़क लड़ी पिया लार करे।